दईते न बाबूसा ताला ना हो की जाइए हो गेल। अत धूपा दीप दे दे हो बाबू सब चूटा की जा लैने हो जी। आगे तो हरे मेरा क्या माता जी आज दीना कहवे के कई नहीं है माता के मामा सगता किया हो बाबू सा किया हो बाबू सा यतरा की आना दरिया हो बाबा हो माता के पारन हो जी। माता रानी है नजरिया के मैया के ऊपर माता की आना दरिया हो बाबा हे हो माता के पारन हो जी। आगे जानते चलिए न जाई बड़ी अपना ये माँ हलिया ये चल गई चल गई बई हो अपना ये बाबा। किया हो बाबू सा किया हो बाबू सा यद राखी आ नजरिया बाबा हो बेट के ऊपर हो जी। यद राखी नजरिया हो बाबा बेटी के हो यद राखी आ नजरिया बाबा हो माता के ऊपर हो जी। आगे चलिए चल कहीं माता जी अपना के भा मनमा के तारा गई जय मैया के गिराही के भा चलिए मैं भेलैन बाबू सा या मनो हो बा बना हो चाला लई यद चाली यद भेलिए या बाबू साबा या मनो बाबा नाने हो जी। यद चाली यद भेलिए या बाबू साबा या मनो बाबा नाने हो जी। अत चाली एम भेजल हो भैया अपनो बाबा तो चाली ये मैं भेलिए या बाबू साबा अपनो बाबा नाने हो जी। अत चाली एम भेजल हो भैया अपनो बाबा अत चाली ये मैं भेलिए या बाबू ये हो अपनो बाबा नाने हो जी। ए हाय। अलाख निरंजन गुरु गुरु नाथ की जय हो। आ चलिए जे बेली आइए बाबू सा अपो पी पुराना गरिया ये चाला लो। ચાલીએ જે મેલી આઈએ બાબુ સા કોપી પુરાના गरिया हो चालो। आया बचालिए मैं बलिए ये बाबू साहब कोपी पुराना अरिया ने रे जे। राता चाली ये मेलिए ये बाबू सब कोपी पुराना रन होती। आये कादापा हपिए ये बाबू साहब। आहो एक धापा कपियन बाबू सा। आहो दापा ने ये तो सरवाय धापिए। आहो तापने दो सरबाग धापिए। आया गते सरदाप धापिए ये बाबू साहब कोपी पुराना अरिया ने रे जे। तते सर धापा धापिए ये बाबू सब कोपी पूरा लगा रन होती। अजूमिए जे जलिए बाबू साहब। आहो जुमिए जे जलिए ये बाबू सा। आहो कोपी पुराना गरिया ये जुमला। आहो कोपी पुराना गरिया हो झूमाला। अयब झूमिए में जलिए ये बाबू साहब कोपी पुराना हरिया ने रे जे। आता झूमी ये मगलिए ये बाबू सब कोपी पूरा लगा रन होजी। अघूमिए जे झुम के बरागिया। आहो दुनिये जे गुम के बरागिया। आहो ए दावाना सा आजा के देखिए। आहो बाना सा माजा देखिए। जब घूमिए जे घूम के बरागिया ई बाबा नसमा आज देखिए जे। तत घूमी ये जे घूमी के होते कई मैं तबान समा जन होजी। अपारा लैना गरिया महतमा के। आहो पर लेना जरिया महात्मा के। आहो ए बाबा परम ये परम। आहो हित बना केहू पर मैं पारल। अयब पारा लेना जरिया महात्मा कही तब अरबान रे जे। यत पारा नहीं नजरिया ये बाबू सब हित बन समान मन होजी। अयब पारा लेना जरिया ये बाबू सब तब होजी। यत पारा नहीं नजरिया ये बाबू सब हित बन समान जपन। बाबा हाँ समाज बाबा ई कोन गाम लागई है? तू कतऽ जेबहो? पहले बतबो नहीं कोन गाम छिए। ई लागे छै पोपीपुर नंदग्राम। गोपीपुर लागई है? हाँ। समाज बाबा, हाँ। जब ई पोपीपुर नगरी लागई है, ज्योति पनियार के दरवाजा पर कौन रास्ता जीते अपने हमरा बताबियो। हे हो बाबू जोगी। हाँ समाज बाबा। केकर तू नाम ले छ? की भेले बाबा हो? छी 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 छी, ओकरा द्वार पर नहि जा। एना किया बाजै छ? हे हो बाबू जो जोगी। हँ समाज बाबा। ज्योति पनियार के 12 बरस बीत गेलै है, उ केलनी बन चलि गेलै। जानै छै ओकरा की से भेलै? की भेलै? हे हो बाबू जोगी। हँ समाज बाबा। ज्योति पनियार दैव के चुक में चूक गेलै, कंचन कया तोड़ के कोरिया निर्माण कए देलकै ई ठाकुर जी। हँ समाज बाबा। हे हो बाबू जोगी। हाँ। उ एहि समाज में नहीं छै ज्योति भक्तराज। तब कतऽ गेलै उ हो? केलनी बन चलि गेलै, ओकरा 12 बरस के केलनी समाज बन बाबा। निकल। हे समाज बाबा। हाँ। यार घर पर नहीं है, लेकिन ओकरा घर पर कोई तो हेतै ने। हे हो जोगी बाबा। हँ समाज बाबा। हमें तऽ कहै छियै कि ओकरा द्वार पर नहीं जाए। समाज बाबा, ज्योति हमर जन्म के यार लागई है। ओ तोहर ज्योति जन्म के यार छियै? हाँ समाज बाबा, ज्योति से गंगा पैस के दोस्ती लगलिए रहे। ओ ज्योति से गंगा पेश के दोस्ती लगेलो रहे। समाज बाबा। हाँ। अपने बताबियो कि ओकरा घर पर कोई छै कि नहीं छै? ओकरा घर पर तऽ एगो बूढ़ी अम्मा छै। हाँ समाज बाबा। और ओकर अब अबला उ ओकर पुतोह छै। समाज बाबा। हाँ। जब यार के घर विपैत पड़लै, हमर फर्ज की बने छै कि यार के द्वार पर हम नहीं जाए? हे हो जोगी महात्मा। हाँ और समाज बाबा। शंकर पंजियार, शंकर पंजियार, आपका समय हो चुका है। आप अपने पूरे साजबाज के साथ, पूरे मंडली के साथ कुंज में प्रवेश करेंगे। हे हो जोगी महात्मा। कहलकै कि हाँ। अब की कहम, समय भए गेलै। आबू रंगीन पंजियार, अगला जकर समय छै, आबू अपन समय लिअ। हे हो हाँ समाज जोगी बाबा। महात्मा, हमें तो कहबो कि ओकरा द्वार पर नहीं जा, चलो हमरे द्वार पर। समाज बाबा। हाँ। यार के घर विपैत पड़लै, हमर की फर्ज बने छै कि यार के द्वार पर जाइए, ओकर माताजी के बोल भरोस दए के हम गोरखपुर के चलि जेबै। ओ समाज बाबा। हाँ। अपने बताबियो कि कोन रास्ता ज्योति पनियार के दरवाजा पर जेते? ओ जेबे करबो ओकरा द्वार पर? जरूर जाय के लिए चाहे छियै समाज। हे ई देखे चाही, नोहर देखे छ ने? हे ई नहर? हाँ। हाँ समाज बाबा। नहर। ए उ झूठे बतबै छै, ई नहर है, बगल पिचराहा छै। ए उ धरबा तऽ धारे में चलि जेबा, सीधे जइयो। हे हो जोगी महात्मा। हाँ समाज बाबा। ई नहर ढाले आगू दूर जाके पक्की रास्ता ढालिया। उ रोड जे बनल छै? हाँ। हाँ। हाँ समाज बाबा। वही बगल में अशोका वृक्ष के गाछ छै। अशोका वृक्ष के? हाँ, अशोका वृक्ष के। हाँ। और बगल में धर्म के गहबर छै ज्योति भक्तराज के। ज्योति भक्तराज के वह पहचान छै। समाज बाबा, हे इएह रास्ता न जेबै? हाँ, यहाँ रास्ता ढाल। ठीक छै समाज बाबा, हम यार के द्वार पर जा रहल छियै। ठीक छै, जा। अगर तू नहीं मानबो तो जा सकै छै। ठीक छै समाज बाबा। आए आ चलिए दे भेलियै।